कांकेर जाए के सड़क मन ना एकदम ज़्यादा खराब हो गए हे। अब इतना धूल उड़थे कि का बताऊँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत हे एक नवा ब्लॉग वीडियो मा। तो संगवारी हो, आज मैं फुल छुट्टी मारे हँव, छेरी चराय ल नइ जावत हँव। अब काबर छुट्टी मारे हँव, वहू ल बतात हँव। तो संगवारी हो, आज हरे चपरासी के पेपर, जो है सीजीपीएससी द्वारा 91 पोस्ट बर वैकेंसी निकाले गे रहिसे, तेकर आज पेपर हरे। त आज मैं ह जावत हँव कांकेर पेपर दिलाए ला। अउ ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो, अउ चैनल में नया हो ते मन चैनल ला सब्सक्राइब कर देहो, अउ लाइक के बटन ला दबा देहो। त संगवारी हो, आप मन कंटिन्यू बने रहो, कैसे कुछ का सीन हे आप मन ला दिखाहूँ, मोर सेंटर कहाँ रहिस तेला घला आप मन ला दिखाहूँ। त संगवारी हो, अभी हमन हो गए हन तैयार, अउ आप मन देख सकत हो हमर धन्नो भी तैयार हे। वो दे, वो हमर धन्नो तैयार हे। अउ अभी हमन निकलबो, एडमिट कार्ड घल नहीं निकाले हन। अउ प्लस मोर करा हे प्रिंटिंग मशीन, लेकिन वो खराब हो गए, भानु में छोड़ दे हन, ओकर वजह से मोला अभी भोंडिया जाना हे, भोंडिया में निकालना हे एडमिट कार्ड। त संगवारी हो, ये ह रहिसे हमर सेंटर, नरहदेव स्कूल हरे हे। पहली जमाना के राजा महाराजा मन बनाए रहिन एला, लगभग 1932, हाँ, वैसे होही, 1932 या 1939 के आसपास बने रहिसे हे। अउ लगभग एला आज 91, 90, 91 साल हो गिस होही। अउ एला कुछ महल हरे, एला अभी तो इंग्लिश मीडियम स्कूल बना हे, तेला आप मन ये देख सकत हो। ये है, अब यहाँ बहुत सारा रूम हे, पता नहीं कतिक रूम होही ते, लेकिन बहुत सारा हे अउ बहुत बड़े जगह में हे। त संगवारी हो, देखो, शकल वकल पूरा एकदम ये हो गए, चुंदी उंदी मन कैसे हो गए, काबर कि हमर कांकेर जाए के सड़क मन ना एकदम ज़्यादा खराब हो गए हे। अब इतना धूल उड़थे कि का बताऊँ, कुछू दिखबे नहीं करे। एकाध ठन कोई ट्रक व्रक, बस वस आ गे, मतलब सामने वाला आदमी दिखबे नहीं करे। ओकर वजह से चुंदी उंदी कैसे हो गए, तेला आप मन देख सकत हो। क्वेश्चन मन भी एकदम सरल सरल आ रहिन हे, जैसे कि छत्तीसगढ़ी में ज़्यादा ज़्यादा पूछे रहिन हे, जैसे पठौनी नहीं, गौना ला का कथे, मतलब गौना ला अउ का कथे, मतलब पठौनी कथे ओला, त ओकर बारे में आ रहिस हे। अउ ए टुरा ह लउहा लेथे, एकर हिंदी में अनुवाद करो करके आ रहिस हे। अउ छत्तीसगढ़ में बहुत सारा क्वेश्चन रहिस हे, अउ मज़ेदार रहिस हे आज के पेपर ह। ठीक ठाक बनाए हन, अब देखथन का होथे रिजल्ट ह। त संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।